रउआ समाज से बाड़े एक जना जिला अध्यक्ष संजय पांडे उ कहेलन ती पूरा तोड़ तमाद पूरा एनडीए थे थाते बाटे। उनका घर के लोग तो उनका साथ ही नहीं खे तो पूरा ब्राह्मण के लेके का साथे जई है। संजय पांडे के रउआ आज नया जान तो है जन्ने 40 साल हमरा हो गई हमर कह तारन की अब ती बाल तार तो पार। अरे अब की बार 400 पार तो मोदी जी के थी मोदी जी के वोट ना मिली है मेरी। हाँ ऐसे कि काम के वोट अब दिया अब जनता बुर्बक नहीं के जो परिवार की विकास भइले बा। अजय सिंह के परिवार अजय सिंह कहतरन विकास भइले बा। ओम प्रकाश कहतरन विकास भइले बा। अवध बिहारी चाचा कहतरन की विकास भइले बा। फिर रउआ लोग के गठबंधन में कहता 40 ना 400 पार 4000 तो सीधा कह देता 400। हाँ 4000 पार करता हूँ 400 कहाँ 4000 पार कहाँ से होई जी। वो तो श्रीलंको से घिंचा जाये पाकिस्तानों से घिंचा जाये। मोदी जी के बात बा बड़का बड़का बात बा खाली दूसर कुछ तेजस्वी जी के बात लालू जी के बात। वहाँ लोग तो गोपालगंज अपन सुधारिए ना पौनी। वहाँ लोग से गोपालगंज तो समरइबे ना कइल ना समरइल तब नु वीआईपी के टिकट वहाँ लोग दे देनी है। आज हम सिवान लोकसभा पर चर्चा करें। कुछ हमारा साथे ब्राह्मण समाज के लोग बा। यहाँ लोग से हम जाने के चाहेम कि यहाँ लोग के केकरा के अपन सांसद बनावे के चाहतनी लो रहुआ तो सिवान में मालूम ही होई कि के प्रत्याशी बा। 2 आदमी निर्दलीय ताल ठोक दिल बा। 2 आदमी कैंडिडेट टिकट लेके आ गई बावे। अब केकरा पर भारी पड़ी या केकर खेल बिगाड़ दी वही पर हम सन के चर्चा कल जाई। आई पहले राउर नाम का पड़ी जी। हमारा नाम प्रिंस कुमार मिश्रा पड़ी। प्रिंस कुमार मिश्रा पड़ी तब तो बिलोंग करे नहीं जा। अच्छा तब तो भाजपा के जिला अध्यक्ष संजय पांडे बाड़े मंगल बाबा बाड़े तो रउआ तब तो रमेश कुशवाहा तरफ जाए। हमनी के अभी आज कोनो मैंने नया चेहरा 5 साल के बच्चा नहीं जा। हमनी के रमेश कुशवाहा के कार्यकाल पिछला विधायकों के बेरा से जानता नहीं सन कितना काम कैले बड़े हमनी के सिखावला के बतौला के गरज नहीं है। अच्छा। हमनी के बहुत अच्छा तरीका से जानता नहीं सन कि विधायक रहले तना पर गइला के बाद उनका लगे कुछ कहे के मौका लेना मिले। अब उनका के सांसद बना दिया जाओ उनका के अब रोवे बताई कि सांसद बना दिया जाओ तो और हमनी के बिना कुछ कैले अथी हो जाई। केकरा के अब की पर वोट दिया अब की बार हमनी के जीवन यादव जी के संगे बनी सन। जीवन यादव जी हमनी के जीवन यादव जी के संगे बनी सन। पंडित जी होके जीवन यादव के तो हमनी के फैक्ट जात नहीं के रखले जी। हमनी के समाज के प्रति जिए के बा हमनी के समाज में रहे के बा तो हमनी के वैसा नेता चाहिए कि जे समाज में डोर टू डोर जाओ माने ई जात फैक्टर ना रखेला वहाँ के लगे। देखो तनी कि जात देख के टिकट दिया था तेजस्वी यादव जात देख के अवध बिहारी चौधरी के टिकट दे डाले। छोड़ी ना तेजस्वी जी के बात लालू जी के बात। वहाँ लोग तो गोपालगंज अपन सुधारिए ना पौनी। वहाँ लोग से गोपालगंज तो समरइबे ना कइल ना समरइल तब नु वीआईपी के टिकट वहाँ लोग दे देनी है। अगर विकास के नाम पर टिकट देवे के रही त युवा के उतारे के रही त जीवन यादव दे देले रही। वहाँ ले अच्छा केहू नेता रहल का वहाँ ले अच्छा केहू नेता ना रहल। वहाँ के अगर आरजेडीओ से अती नु तो हमनी के आरजेडी सपोर्टेड रहती सन। ऐसा बात नहीं के लेकिन ऐसा कैंडिडेट आ गई बड़े कि हमनी के सपोर्ट करबे ना करम सन हर हाल में ना करम। माने कावना के सपोर्ट ना करम लो महागठबंधन के कैंडिडेट दुनु हमनी के टिकट वाला तो पार्टी ना चाहिए। टिकट वाला पार्टी ना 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 दुनु हमनी के देखले बनी सन शुरू से। अब ना हमनी के जीवन जी के संगे बनी सन महागठबंधन कहता कि हमार 40 पार ओने एनडीए गठबंधन में कहता 40 ना 400 पार 4000 तो सीधा कह देता 400। हाँ 4000 पार करता हूँ 400 कहाँ 4000 पार कहाँ से होई जी। वो तो श्रीलंको से घिंचा जाये पाकिस्तानों से घिंचा जाये। मोदी जी के बात बा बड़का बड़का बात बा खाली दूसर कुछ बा ना खाली बस का कहता आरजेडी के लिया के फिर जंगल राज बनावे के बका है जा। और कहाँ जंगल राज बा का है अभिनो उहे हलिया हुई केनु तू हाली सरकार बनल नीतीश पलटी मार फिर उहे हाल हुई उ पलटू चाचा हमन उ का करी है उ कबो है न कबो हो न उनकर कोनो अपन अस्तित्व बा। और कहाँ 4 बजे अपन अस्तित्व नहीं खे उ का जनता के समझी जेकर अपन नाम का सरदानंद श्रीवास्तव। सरदानंद श्रीवास्तव जी केने का जाए हमनी के जीवन बाबू के साथ में बानी रघु जीवन यादव जी। का जीवन यादव में का रहुआ लोग कहते जी यहाँ का अभी कोनो एथी में नहीं खी अवधि पर नहीं खी फिर भी अपना लग से इतना समाज सेवा कर रहल बनी ये कम बात बा का। अवध बिहारी चौधरी कहता रहे कि हम 40-45 साल से समाज सेवा विकास करतनी सीवान में अपना घर से करते रहे सत्ता में रह तो कुछ कहिए ना पौले अपना घर से अरे विधायक बाड़े सदर के हुए
कुछ नहीं खन कर ले आज ले का कइले बड़े अपना घर से कइले बड़े यहाँ के तो अपना पॉकेट से करते नहीं कहतारन कि हम लालू यादव से काम मांग मांग के लिया के सीमान में करावे नहीं कुछ नहीं खन कइले जन विकास कइले बड़े तन लौकत हवे पहले उसके विकास लौकते बे रुआ नहीं की देखत मैंने रहुआ नजर में का लागत है विकास नहीं के भाई हमरा नजर में पहले के विकास नहीं खबल जंगल राज रहे पहले साबुद्दीन के परिवार की विकास भइले बा अजय सिंह के परिवार अजय सिंह कहतरन विकास भइले बा ओम प्रकाश कहतरन विकास भइले बा अवध बिहारी चाचा कहतरन की विकास भइले बा फिर रहुआ लोग के लौकत काहे नहीं हमनी के जन लौकत तन को हत नहीं जा उहे फिर पुरनका हाल हो जाई जे 4 बजत घरे भागो जंगल राज आ गई जापान के रबड़ वाला रोड नहीं खेलो नु बनवा देले जापान के रबड़ वाला रोड नहीं खेलो नु बनवा देले जरूरत से ज्यादा टैक्स देले बनी सन तो रोड पर लाइट पर काम कइले बलो ठीक बा ओकरा से ज्यादा उ लोग कुछ कइले नहीं खे उ लोग अपना लगे से कइले बलो काहे अपन पंप खुलल नहीं खे तो माने हमनी के पंप के गरज नहीं के हमनी के कगो रुपया के तेल के उ समय एथी में पड़ल बा अपन लोग के पंप खुल गइल बा हां हां अपन बगली भरल बा सब कर तो यह तो बात बा मेन फैक्ट वाला बात तो ये बा कि सब के ऊपर नेता के अपन बगली भरल बा यही सत्ता पर बैठल बा ओकरा अलावा जनता के बीच में अवध बिहारी जी को बेर गइल बनी नौतन में को बेर गइल बनी मराठी में आग लगा रहल त को बेर गइल बनी गलिमापुर में आग लगे के पहले एको बेर नहीं नजर आई लोकसभा के चुनाव लड़त तनी तो उन्हें घूमे गइल ना तो चुनाव लड़ा तनी तो जाए अब देखिए चुनाव तो मेन मुद्दा आवता चुनाव ना रहित नो तो जो के लोग आग लाग के जरी गए रहे वो लोग का समाधि हो गए रहे तो यो का जाने नेता लोग पहुंचित कि ना पहुंचित लेकिन जीवन यादव जी के इफेक्ट बात बा कि चुनाव बा आ चाहे नहीं खे 12 बजे रात खन रोवा कौन ऐसा बुरा हालात में फसल बनी या फिर रोवा बुरा वक्त चल रहा बा तो एक बार फोन करवा तो रोवा के पूरा फुल सपोर्ट उन्हें के पूरा विधायक बालो अमरजीत कुशवाहा सतदेव राम ई लोग सब जना कहत लो हम सन के विकास इतना कैले बानी सन कि ओने के लोग से जाके पूछी वो लोग के दुआरिये पर वो लोग के विकास लग जात होई जे जात होई वो लोग के दुआरिये पर वो लोग के विकास लग जात होई हमनी के नौतन प्रखंड से खुद आइले सन अमरजीत कुशवाहा जी हमनी से दूर तो बानी ना हमनी के लगे बानी हाँ हाँ हमनी के यहाँ के विधायक हई जीरादेवी विधानसभा के विधायक हई वहाँ के हमनी के कहत नहीं कि हम पूरा विकास के गंगा बहवा देले बा निशन हम सन के गंगा हमरा बुझा था बहवाल कहीं हमनी के क्षेत्र से अलगा हट के गंगा बह गई होई हमनी के क्षेत्र में गंगा नहीं के बहल शास्त्री मोड़ के एगो रोड ताज फैक्ट बनाइए ना पौनी वहाँ के अच्छा वहाँ के आज महीना दिन से 1.5 महीना से हाँ चल काम हो रहा बा ऊपर अवध बिहारी चौधरी के साथे घूम घूम के अपन विकास गिनवावत तनी कि जीरादेवी में हम हई कहीं जीरादेवी में हऊ कहीं अरे वहाँ के जीरादेवी में एगो माने का बतावल जाओ एगो कुर्सियो टेबुल के तो व्यवस्था ना कहीं राहुल नाम का कोई मंटू कुमार पांडे कहाँ से रुआ हम सिकुआरा से बने नौतन प्रखंड नौतन प्रखंड से रोको भाई तब सब ब्राह्मण समाज तब आवे महाराज होने रमेश कुशवाहा के साथे विजय लक्ष्मी के साथे माने के रउआ से कह दिया कि सब ब्राह्मण चल गए एक जना नेता ब्राह्मण के हो गए अरे रउआ समाज से बाड़े एक जना जिला अध्यक्ष संजय पांडे उ कहेलन ती पूरा तोड़ तमाद पूरा एनडीए थे थाते बाटे उनका घर के लोग तो उनका साथ ही नहीं खे तो पूरा ब्राह्मण के लेके का साथे जई है संजय पांडे के रउआ आज नया जान थोक है जन्नी 40 साल हमरा हो गई हमरो कहतारन की अबती बाल तार तो पार अरे अब की बार 400 पार तो मोदी जी के थी मोदी जी के वोट ना मिली है बेरी हाँ ऐसे कि काम के वोट अब दिया अब जनता बुर्बक नहीं के जो रउआ सोचत ने हाँ रउआ केतनो पैसा दे जनता पैसो और खा गाली आप कथी वोट रउआ कना दी एमे पैसा कहाँ मिलेला पैसा मिलत अरे आह दादा एहू में अति दलाल लोग पैसा लेला वोट बांधेला अच्छा जनता के नाम मिलेला दलाल के मिलेला पैसा हर गांव में दलाल बड़े वोट के ऐसा बात थोड़ी बार हुआ का जानते नहीं रोवलन तो अति घूमते बानी रोवलन के खबर ना मिली हर जगह बाड़े हम ही सन के खबर ना मिली रोवलन चला देवे थी पोनू कि फलाना में दलाल बड़े तेमे नाम के कर दई जाई आ जितना नेता अभी 40 साल पीछे बालो बपौती कहत लो आपन विकास कैले बोलो ये जिला के केहू विकास नहीं के कैले जन्नी रउआ आपकी पर केकरा साथे बानी साफ साफ बताई हम जीवन यादव के साथे बाने ठीक बा हमार जितना भी सपोर्टर बड़े सब जीवन यादव के संगे वोटिंग करी है ठीक बा वह व्यक्ति समाज के लिए जीने वाला है आज वो चुनाव आया है तो नहीं आया है आज 5 साल पहले से भी समाज का सेवा कर रहा है तो पब्लिक इतना बुर्बक नहीं है
कि वो गुमराह में आ जाएगा। मोदी जी के चेहरा देख के हम वोट देते, मोदी जी यहाँ जलास, मोदी जी के वोट दिया ये। अपन मोदी जी चुने के पावे सीमा हाँ, सिवान के मोदी जी हमारे बड़े जीवन यादव। हमारा रात के 12 बजे अगर जरूरत बा तो हमारा काम है जीवन यादव वही है, नरेंद्र मोदी ना है, हमारा काम है। अरे हमनी के घर के सदस्य बनी हुआ के तो हमनी के दोसर थोड़े देखेम सन, हमनी के बेरा आपन देखेम सन नो। वहाँ के घर के लड़का बानी, हमनी के वहाँ के घर के बानी, वहाँ के अभी वहाँ के नजर में जब जात फैक्टर रखले नहीं खे तब हमनी के जात बतियाएम सन, हमनी के खुल के वहाँ के संगे आएम सन।